सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 26वां पूर्वी क्षेत्रीय परिषद के बैठक में मुख्यमंत्री नीतीश कुमार बिहार लेल विशेष दर्जा के मांग कैलका। छत्तीसगढ़ के आदिवासी नेता विष्णुदेव साय होयतन अगला मुख्यमंत्री। राजगीर में होयल मगध साहित्य प्रेरणा उत्सव के समापन। देश भर के जुटलन जानल मानल साहित्यकार। बीपीएससी पहला चरण में 2773 अभ्यर्थी आउ घोषित करलक हे। मायावती अपन भतीजा आकाश के घोषित कैलन अपन उत्तराधिकारी। जीरादेई महोत्सव आज। सिक्किम के 12,000 फीट के ऊंचाई पर लोकल बंगाल टाइगर। 2025 से ट्रक के केबिन में एसी लगावल जरूरी हो जाए। कांग्रेसी सांसद धीरज साहू से बरामद नोट 450 करोड़ के बाद भी गिनती अभियो जारी है। इजराइल हमास के बीचे भीषण लड़ाई जारी। एआई लगा रहल के सटीक निशाना। फ्रांस के युद्धपोत पर यमन के तरफ से आयल ड्रोन बनौलक ओकरा निशाना। अमेरिका में टेनिस तूफान मचौलक तांडव, 6 आदमी के है मौत के खबर। अचानक से गुल हो गेल पूरे श्रीलंका में बिजली। गया में खेलते खेलते मोहनपुर के मसौढ़ा गांव में 3 साल के बच्ची बोर बेल में गिरल हो गए ओकर मौत। हेलीकॉप्टर से गया बोध गया के सैर अब लोग कर सका था। सरकारी कर्मी पुराना पेंशन के लेके गया जी में निकालन रैली। इमामगंज में रेल लाइन के लेके कैल गेल प्रदर्शन। और अब कुछ खेल के समाचार। तीसर का T20 match महिला टीम इंग्लैंड से जीतल, तैयो इंग्लैंड सीरीज 2-1 से जीत ले। वेस्ट इंडीज इंग्लैंड के 16 बच्छर बाद तीसर का वनडे जीत के सीरीज जीत ले। भारत दक्षिण अफ्रीका के बीच पहिलका T20 match वर्षा के भेंट चढ़ गेल। आयरलैंड जिम्बाब्वे से जीतल T20 series. चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।